हमेशा स्वागत थोड़े ना मना लेम तारा से हो। अरे त चूल्हा चौकी का झुटिया के मैं जवानी चेक करम भीतर नियन गरम बाकी ना तोर जवानी ठंडा पड़ जी त हमार शादी करम का बा कैसे ठंडा पड़ जाई तो चेक करम गोबराई बा चेक करम हम थर्मामीटर लेके आइल बड़ू का हम अपना के ढोरकी पर अंडा बना ली ना गरम इतना सजी रहेला मुड़ी पे अंडा पक जाला हां त ई पकाबू का है बेरा हां का पकड़ देख ला सवा जवानी चेक करतई कैसे अरे त कपारा पर तौआ का धरे के बा एक अंडे अरे कौन पुतल के दो अंडे दिक्कत की ना रे का तौआ ई ढेके कब सपन में का ना ढीकी गरम रही तो ढीकी ना पूरा नहर के याद ना उनके देह में गर्मी रही उनके हम बना देत रही तुरंते चुप अरे त ये तारीख के गर्मी ना पेला हम ना पईनी आज ना पबो तोहार गरमी लगा के थर्मामी तोर आज ना पबो तोहार गरमी तेल डाल दी पहले सावत लोगन गैस चूल्हा हम तब त हिलियो नहीं खी सकत अरे माई कौन सिखा दे बने सके सुहाग रात में भातार के गर्मी चेक करियो जवानी चेक करियो गर्मी चेक करब आ देखे स्वागत मनाई बा काले दुगो लइका भी गच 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 के दिन में नो सारा ले बीतलू की औका हां छिनार कहत रे चेक ना होई कैसे चेक ना होई बन जाई 5 मिनट के लिए नाच कली कि दाना खइबे रे मुर्गा रे कुकू कुकू कि दाना खइबे रे मुर्गा रे कुकू कुकू लहरिया लुटाई राजा लहरिया परा पतावा धर लिया लहरिया अरे मुहावा पर डाल के चदरिया लहरिया लुटाई राजा अरे मुहावा पर डाल के चदरिया लहरिया लुटाई राजा ए रानी ई कबू ना पाकी तोर जवानी ठंडा बका रे नीचे उतार तो ए तारे जवानी चेक होला हां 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 के कहले बा हां कपार पतावा ध दिया अंडा पकाई हो वही पर अभी ना भय रे तो कबो ना होई स्वागत ना मनाएंगे का है तुम हिंजरा हो दिमाग खराब बा तुम हिंजरा हो तुम भेरुआ हो तुम वो पांचा हो तुम पांचा हो हम बता गई रे ए तारे के ए भाथी देहरा पापा रे माई दुलारी धियावा तो ओ बामला निकलल निकामा छिनरा होई गइलवा पांचा ए माई निकलल पांचा दामाद तो दादी में तू खत्म बारू तार दिमाग के पता नहीं कितना चरचराइल बा सही चचड़ाइल बाबा के बुद्धिए नहीं खे बा बुद्धि तोर बुद्धि बारे छिनरा अब ले बन जाए तोरा पर देखी चेक करी कुछ ढेर जवान चचड़ाइल बा पापा भी फोन का के भाई बुला देंगे बुलाओ जगह बुला के बुलाओ नहीं यार के यार हमके अंडा दे के कल रानी जा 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 चेक कर बता गई दी भाठा हम गईनी तोर माई से ओखरन दिया वो रहन दिए कौन चिकी हम जवानी के सही रखले बा हम जोगा के 18 साल से जो कइले बा नेबो हाली हमके नाम मिलल कह दे साफ छिनार न बिया हां अंडा पाकी केहू के देह पर कपार पर आ आ आ आ आ ओए वो माई हम जवानी जारदा छोड़ता क्षेत्र पान कुछते नहीं के जब बियाह हो तो सब जवानी का लड़का पांचा खोजले बारू को बा कुछ हो का हमारा लड़का ऐसा ना हो पता कर हम जानते नहीं कि हमारा लड़का कैसा है
का बोले चुपा रोज स्वागत मनता गमरी बा को दे में गहू ई का कहतर हो गमरी चेक करनी गहू नहीं खे का थर्मामीटर लेके बिलका के उगर हम काशी से चेक तू हमके बता दे बिरारी सब या ओ माय बतलू हो घती ही भत अरे रबिया रे ई कौन करी भोट देला घटी तू हमके तेजू देलू हछिना का भइला कैसे गर्मी चेक करू अंडा बने ना बनल काहे अंडा बनेल हो पेटवा पोका चल दिखाई चल एकदम पगला गलू पेटा पांडा बनी तब ढुड़की में 8 साल के इनके दन बनाए ओहो ना बनल सफा पागल है का कनिया तू कैसे चेक करम लइका कैसे पवित्र बा कैसे चेक करूंगी जी अबे हम अपन लइका ले पूछा तनी पूछ आ ले। हे अंडा ना बन तो मन घर भी नहीं के हमार लइका ऐसन मेरा रुपया कि हम गांव में किकरा से का कही कि हमार जवानी चेक करत या अंडा पकावत या बबुआ लहरा देनी ई सब है लहरा दे सबका अंडा हमके भट देलू माई तू भट देलू हो भइल का जवानी चेक होता अंडा पका के उन्हें चल बहिलवा के जमाल का पट बिया का हम चल बहिलवा के जमाल रे। का देखा बोल मुंह दे से बोला ना कभी। दतबे तू देख ताई कब अबे कह रे दतबे रे हिंजरवा देख भाई हम चाहत नहीं कि सुहाग रात खराब हो जाए हे कुल का छिपरे का कवना पर डोलत रहिस जब का भाईये नहीं ने ऐसा जब भाईये ने के तो दौलत का नहीं खेत खाई हम देखा आग लगा दे बुझता लोग आग लगा दे बु केरे ले फच दे गलत रे हां सारा भाई मैं ले लेलू अपन सड़िया हमरा के जाकर कहलू तार माई के इधर ले लो चुप चुप छिनरिया मैं लूट लेलू मैं हमर लहर बिता मैं पागल बिया साफ पागल बिया रे एगो काम कर तो रखे के बाकी नहीं बड़ गई रे तो रखे के बाकी नहीं खे रखे के कैसे रख रे है कपार में अंडा बरम तो जिंदगी में भाई एगो बात कहलो से कि ई यार दे ले बा कहले बा कि जाके चेक करियो उ सरवा सोचले बा कि ऐसा ऐसा कराई हम कह देब कि छोड़ के चल छोड़ के चल जाई हम कहां जाए ऊ का छोड़े ट्रेन तो दुआरी पर लागले नहीं के ट्रेन के बात भई रे बापा वाले ट्रेन के? हां बड़का बल हिरन ट्रेन से जाई मुंह देखलू हो पागल बौरा ट्रेन हो करते जाए भों कर कहा फोन करी तू कर एकर बाप बिल पसुरा मामा बिरी हम अपन कपाड़ा त सरियावा तनी एकर माई हमू के चला। बड़ा गोरकी के ठीक ना हट हमू चलबे छिनरो हमू चलब हां ट्रेन में ये कुल कला तो खबा बाला देवी कहत रही कि हमर बेटी नियन त घर खानदान में ना होई हैं ससी बल्ला ये सिखल बड़ी कि जाके अंडा से चेक करियो हे तरे करत करत आदत हो गइल बा हां छोड़े ना तीजा हम कहिए ना आई हो बाबा आई हो बमला जब जवानी हगी ना रहबू के कर जवानी तब अरे छोड़ दे दिखा दी का देखइबे कुछ बात रख ले तो जवानी दिखा जवानी दिखावे जे दिखा दिखाई हाँ। हां हां अबे वो अंडा मोर्चा कुल धो के आवत नहीं तब देख बतावा का रे सारा बा सर ए अंडा खा के बड़ा सुहाग रात मनी